जेर देवाज्ञार तारीख 6/9/2024 दन सकरवार, ए दन मार नानी छोडतानी चलेगी। संत के लागे, आजचा दिवस उद्या नाही येणार, भेट नाही होणार सावळ्यांची। सेवाभाया प्रार्थना करायचं, सेवाभाया, तार सामी एक जीवात्मा आयच। ए जीवात्मान पुनरपि मनुष्य जन्मेर माई घाल, हाई तार साम प्रार्थना कराचा। वा। काही जरी वर नाम लेर माई, वर कमाईर माई जरी काही कमी पडगोय, वा, वा। हाई भरपावती करे सारू हमार दुरे दुरेती गावण्या आवगेच आणि सारी दनेरो अन्नदान ह्यो, अब रातरभर नामदान हेवाळो छ। शाबास। सेवाभाया, तोनी मांगणी मांगाचा। ए याडीर काही जरी चूक भूली हेगी, हा, तो पुनरपि मनुष्य जन्मेर माई घाल करतानी तोन प्रार्थना करते यो। अरे वा। लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामंत्रं गुरुपदं, मंत्रबलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुपादं। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातहं वंदे परमानंद माधवं। वासुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। सेवालाल महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की, देवतुल्य वसंतराव नाईक की, सती सामकामाई की, संत रामराव महाराज की, बोलो भाई सब संतन की। पोरा बणायो काशी धाम रे, प्रभु सेवालाल रे। सारी जग मा तारो नाम रे, प्रभु सेवालाल रे। सारी जग मा तारो नाम रे, प्रभु सेवालाल रे। मातान वंदन किदे। हा। कारण की, वा, ए माता, बीजे कंती अंकुर। हा। अंकुरे कंती बीज उगवण शक्ती करवाळ तू छी। वा रे वा। हा। हा। संत केलागे, त्रिपुरुषेरो जोड छ करतानी। हा, हा। ए याडी, हा, तारे कंती दुनिया उत्पन्न ही कोनी करतानी। वा, वा। तार नामेरो गायन किदे। हा। दुसरं वंदन केन करेर छ? हा। साधु संत केलागे। वा। जय जयाची गणपतराया। हा। निसोगणी सकळ माया। वा। नावे मज मूळच्या ठाया, कृपा करुनिया प्रभु। हा। हे भगवंता, हा, तार साई कार्य सिद्धीन लेगे कोनी करतानी। वा। ई शब्देर गणनायकेन ध्यान करा, ध्यान। गणू रे मालका बाळोजी देवा। ए भजनेमा तोने हाकारो गणू रे। ए मालका बाळोजी देवा लोकुराम। ए भजनेमा तोने हाका मारो रे। गणू रे मालक बाळोजी देवा लोकुराम। आहा। देव लोकुरो मालक छ। अरे वा। आज देखो 33 कोटी देवेर माई मान जर विया। हा। ओ गणनायकेन छ। वा, वा, वा। ओर साई कार्य सिद्धीन लेगे कोनी करतानी। हा। आज आपण ले जारे कोनी। वा रे वा। बाबा रे। हा। साधु संत ज्ञानेश्वर माऊली केलागो। वा। ओम नमो ज्याध्या। हा। वेद प्रतिपाद्या। वा, वा। जय जय संस्वेद आत्मा रूपा। हा। देवा तूचि रे गणेशु। हा। सकल मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवतारी जोजी। वा। कोनी का सेर माई भरोस करतानी। हा। एवढी संत केलागे आजी। हा। आत्मा गणेशु केलिया स्मरण। वा रे वा। होय सकळ विद्येचे अधिकरण। हा। तेचि वंदू गुरुचरण नमस्कारुनी आता। हा, हे प्रभु, हा, तार साई कार्य सिद्धीन लेगे कोनी करतानी, ए साई कशाचा रे चार वेद लेरे तारो रे नाम। ए रे तारू रे दोन ए गणू रे मालक। वा भाई वा। ओ, कोनी का? साई कशात रे 18 पुराण। आहा। ए चार वेद लेरे तारो रे नाम। बोल भाई। ए प्रभु, हा, तार साई कार्य सिद्धीन लेगे कोनी। वा, वा, वा। कोनी का? हा। आज साई शास्त्र 18 समाज तारो नाम बजरो छ। हा। अतराच कोनी? हा। बस गणपती धुंडेर कसे प्रकारे? वा, वा, वा। मूर्ती तो मोठी आहे। हा, तम चार धुंडो तो सार राहते। हा। कोनी का? हा। बाबा रे। वा रे वा। धुंडे सारू तो सांगत। हा। कोनी का? हा। सारू, एका माझे गणू भिया माझे नाही। नाही क्या तिने? हा। अनुजी केलागे, पेटो वेरो से रोम रोमे माई। वा, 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 वा। तेरे सारू रा तोने बोलावो नीरा, ए गणू रे। वा भाई वा। ओ, ग माझे गणू भिया ना माझे नाही। आहा। ए बेटो वेरो सेर रोम रोमे माई। अरे भाई। ग म्हणजे गणू बी केतने। हा। न म्हणजे नाही केतने। वा, वा, वा। आणि बेटो वेरो सेरे रोम रोमे माई। बाबा। हा। अतराच कोनी? हा। पजवन धुंडे सारू। हा। महाराज केलागे। तम पारखी छो धुंडेवा। पण धुंडे सारू केलागे। हा। सासराती मायरेन जाय सारू। वा रे वा। तयारी करू लागी। हा। हा। महाराज केलागो। काई को? सासरेम दुःख वेरोच दुःख। वा, वा, वा। पण सासरो कुणसो? हा? आणि मायरो कुणसो? वा, वा। ओरो विचार कोण लागिये? हा। ये सारू, हा। ए पा माझ्या दसरी, ए पारी रे पारा। 14चा गारे बमडो रो गारा। हॅलो। वने बायरी ती बायरी चालू आली रे, चालू रे। ए भजाने बाजू ना करो। धुंडे सारू ना। संत केलागे। सासरेती मायरेन जाय सारू। वा, वा, वा। काई केलागे? हा। पमज देखो भिया परी रे पर। वा, वा, वा। 14 चक्र मंडोरो घर। हा, हा। पण पायरी ती पायरी आप चढ लागत। वा, वा, वा। अन चढे सारू अतरा भजने आपला। हा। कोनी का? वा। वजी केलागे। हा। ती माझ्या देखो भिया, माझ्या गावी। तेरे माई से दारू पे आका दोगी। वो बेटी रावण का करो अखिरा, ए, करो रे। वा भाई वा। वा रे वा। गजू जाधव, रेवाळो दुघाळा। सातार मुकरदम। सातार मुकरदम। हा, कारखानेदार। आणि मार मामा। हा। एर संती 101 रुपया दे मा धन्या धन्या चालू से सुरुवात सेवा बारो आशीर्वाद। वा रे वा। बाबा रे। हा। ती म्हणजे देखो भिया सोम शक्ती। हा। सेर माई छत्रीस अखंड ज्योती। वा, वा, वा। करण केलागे आत्मा गणेश केलिया स्मरण। हा। सकळ विद्येचे अधिकरण। वा। तेची वंदू श्री गुरुचरण। हा, हा, हा। नमस्कारुनी आता। वा रे। कोनी काय? ए गुरु थाऊ केरो रे बारे। अनपढ बुद्धी माई पाडो वधारो। बोल भाई बोल। गुरु थाऊरी बळी लागे कार्य निरा, ए गणु रे। वा भैया। वा भैया। धीरे, धीरे, धीरे। ती शब्द मागो के नायकेन वर्णन किदे। एगो। हा? हा। बाबा रे। हा। सासरेती मायरेन जाय सारू। वा रे वा। आपण केलागे 14 चक्रे तोर जावणू लागच। हा। ओ 14 चक्रे रूच आपण मायरोच। वा, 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 वा। आणि वो मायरेन जाय सारू। हा। जर ताणू सद्गुरु शरण जावा कोनी। वा, वा, वा। वो ताणू खेळ कळाळो छे। कळेनी, कळेनी। आपो महाराज केतनोच। हा। निराकार लाल बुंद। हा। ओ बुंदेन देखे सारू। वा रे। आज भाऊ बंदेर माई बंदाय गेचा। हा। ये भाऊ बंदे माई पार लंगाय सारू। वा, वा, वा। बाबा रे, हा। सद्गुरु माऊलीच। हा। आणि ओर साई कार्य सिद्धी ले जाई। जायनी, जायनी। कोनी का? हा। दिशे तेर माई वो याडी बापेर वंदन करा। हा। कारण की जन्म देवाळ माता पिता ओच। वा। आज मार याडी बाप मन जन्म दिने करतानी। हा। आज गायन मांडरोच। वा। बाबा रे, आज मार याडी बाप जन्म जर न दिने वेते। हा। तो आज ही हात गायन कत मळेवाळ तो। वा रे वा, कती दारू पिऊ करतो। मधुकर पवार, हनकदरी, रेवाळो हनकदरी, एर संती 11 रुपया देना, धना, धना, चालू विषय सुरुवात सेवा बाहेर आशीर्वाद। कोनी का? बाबा रे, हा? आज मळेवाळ तो कोनी? वा, वा। कारण भजन को? काई? लाख बोले रो तारोच बाबा, तांबडी रे केलागे याडी रे। लाख बोले रो। दमडीर केला के याडी रे। वा, वा, वा। दमडीर केना के याडी रे। हा। कोनी का? लाख मोलेरो बाप छ। हा। पण दमडीर याडी छ रे। वा। कोनी का? ए फुफा। वा, वा। याडी दमडीर छ। अरे बडा। बाप लाख मोलेरो छ। अरे बा, बोल रोल करन गच्चप सुरू मा। कोनी का? एर सारू भारी मोलेरो। 9 महिना 9 दन पेटे मोगाई। हाव रे। तीज नाडीर तोन दूध पराई। वा, वा, वा। भारी मोलेरो तारोच बाप। हा, हा ना। दीज नाडीर केरो तू तो नऊ नाडीर कत लोक जगो। हा? हा वा। दीज नाडीर पराई फुफा। वा। तार भागवत वेगळं होतं का रो? उलटू दिसारोच का रो? हा, हा। कोनी का? वा। बाबो, जेर जेर चतुराई छ। वा, वा। म जर खोटो केरो यो। हाव नी। जांभळार वकील लगाड मेलो जात। हा, हा ना। हा। खोटो जर ये। वा। जांभळार वकीलेन पूछलो तो। वा। जे चेक सर। अबू कत कोर्टे तोर लगाड मेलो। हा ना। तो एर सारू, लाख मोलेरो, भारी मोलेरो। हा, ए भजने बदल सुभाष पवार, मारो काका ससरो, रेवाळो दुगाळा तांडा, एर समती 51 रुपया दे मा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, शिवा बार आशीर्वाद। कोनी का? सारो दन खेते माई किती बडा काम। वा, वा। एक एक रुपया लाई कमान। बोल, बोल। पच कमाई। हाव। कसे सारू? कसे सारू कमाई? हा? हो। आज देख, कतराई जर किदे। हा। फुफा, अतरा जर मरमर करू जा घाम जे छुटरोच तोन। वा, वा, पिसा सारू छेनी सारी। पिसा सारू। हा, वा। कतरा बेटा असतो? तीन। तीन। हा, वा। तीन बेटान रान कतरा? आधी 3च एकर छेनी खलटो। 3 एकर। हा। आणि वो तिन्ही बेटा जर न पोसे। पोसे तो काई जबा, गोंदूर मर्जी रेगी। पच वो रानेर काई करावं? आंगाडी कमाई करो दिन उंदूर सारू। पच वो रानेर काई करावं तू? काई करावं? तिन्ही बेटा जर न पोसे, हा वा। तो रानेर काई करावं? मार नामी रकाडेवाळो। हा? मार नामी। हानू करनी 2-3 एकर मा सहजो कोण मार नामी करता मग पोसू तू। वो सवार लकडी लेन दबाई बाहेर मन आये दस कोनी घर। आजी डर बी छ। हा वा। न पोसे तो? ओळती डर छ। कोनी का? आंगळी पकड देखा दुनिया वदाई। नाना बाबा काका के नातो सिकाई। भारी मोलेरो, भारी रे बाबा। काका मोलेरो, भारी रे बाबा। आंगळी पकड तोरा दुनिया वदाई। बाबा काका के नातो वदाई। भारी मोलेरो, भारी रे बाबा। काका मोलेरो, कोनी का? आज जर नातो जर वताई। ये डोकरी डोकरा शिकाय रे। शिकाय बडा। आज जर तोन फुफा जर केलो। डोकरी डोकरा शिकाय तोन फुफा का करणच केरो छेनी। कोनी का? हा। ए भजने बदल भाऊ पवार एर समती 51 रुपया देवा दोना दोना। चालू विषय सुरुवात, शिवा बार आशीर्वाद। कोनी का? आशीर्वाद। बाबा रे, हा। आजी याडी छोडतानी चले गे। हाव रे। महाराज केलागो, ज्याचे खावे मीठ, त्याचेच काम करावे नीट कर। कोनी कर? हा ना। काम नीट करिया। वा, वा। बादेम तो चल मायरे जायचं काय? हाव नी। हा। माय सासरो शेत निकळेवाळो बादे माय। सासरेम कतराक दन रेवाळ छा? कतराक वत सासरे मन कुठंच खावणार सासरे, दुसरं काय? कोनी का? हावा। आगे ये महाराज जे बेटे ये। हाव नी। वो सासरेम जाय, वो सासरे माईती मायरेन जाय सर तळमळ कररेच। तळमळ कररेच। पण वाट वतावळो लागच। लागच रे। कोनी का? वा वा। हे सारू बाबा रे। हा। दयेरो भी दया वेगी मारी याडी। ए याडी वेगी मारी। बोल, बोल। दयेरो भी दया वेगी मारी याडी। अरे दये माईती विदय वेन चलेगी याडी। हा। आज दये छोडदेन चलेगी रे। वा, वा। याडी दिसेनी मंडपेमा। वा। कोनी का? हा, हा। बाबा रे, वा। तू याडी आज मळेवाळ छे रे। रे बडा। कोनी का? हा। ए छोच तारीख देख। 2024 रो चालू तो। कोनी का? हा। छोच तारीख देख नऊच महिना। वा, वा। 2024 रो चालू तो जाना। बोल भाई, बोला। देव आज्ञा वेगी देख, देख सकरवारी ये। हाव रे। याडी दिसेनी मंडपेमा। हा, हा ना। आज लाखो रुपया जरी लगान ताणी जर किदे ते, तो याडी फेर नजर आवळ छे रे। कोनी का? वा, वा। वरची तुटली दोरी। वा, वा। खालते बोंबा मारी कच। कोनी का? हा। कतराई जर बोंबडी मार्या, हा। तो याडी फेर मळेवाळ छे। छेनी रे बाळा। लागोपाठ याडी चलेगीच करन जायवाळ छे। वा, वा। ओर लार आपण बी जावाळ छा बाबा। हा। तो एर सांगती हमारो, हा। चालू बटन बंद करना घेते। हा। हमारो पाठ छे काय तार सासरवाडी नाम फटफट घेतो तू। विष्णू महाराज राठोड, रेवाळो दुघाळा, ये मार मामा संगती 51 रुपया दे मा। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात सेवा भायारो आशीर्वाद। कोनी का? बाबा रे, कमी टाइमेर माई। आवा। योगो। तो एर सारू, आवाजला घोरे जाती। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, ए भजने बद्दल श्रीराम।